कइसे गा? बात में बात निकल गे त बताय ल पड़थे बात ला, अउ बताय बिना बने नहीं बने, बने बात ला। हाँ। ये संसार में हो। सबले बड़े हाँ। बने बर आज सबे झन मरत हे। हाँ। वो कहाथे, छोटे पद से वो पद में चल देतेंव। हो भैया। वो पद में चल दिस त फेर का कहाथे, अउ आगे वाला पद में चल देतेंव। हाँ। वइसे हर युग में, कलयुग की बात नहीं हे। हाँ। देवता मन भी अपन समय में, सतयुग में, हो। त्रेता में, द्वापर में, हाँ। बड़े बने के चाहत, हाँ। है ना? तो मानस के प्रेमी श्रोता समाज, हाँ। बात खुल गे त बताय ल पड़थे, हो। है ना? धरती माँ हा हो। आज पूरा संसार के वजन ल बोहे हे, हाँ। है ना? हो। तो धरती माँ एक समय कहे देवता मन से हाँ। कि सबले बड़े मैं। हो। आज ये मैं, जेकर अंदर मैं हे तहान तो फेर मैं ह मैं होथे, जइसे रावण मैं, हाँ। है ना? हो। रावण कहिस कि मैं, मोर से बड़े कोई नहीं। हाँ। वही प्रकार से धरती माँ कहे, हाँ। मानस के प्रेमी श्रोता समाज, हो। सबले बड़े मैं, हाँ। है ना? त ते कइसे बड़े? धरती कहे मैं बड़े, हाँ। देवता मन कहे ते कइसे बड़े? हो। अरे तै तो शेषनाग के सर में पड़े। हो। ये जो पृथ्वी धरती है ना, हाँ। शेषनाग के सर में सरसों के दाना कतका बड़ रहिथे? सरसों के दाना के समान धरती माँ ह चटके हे शेषनाग के हो। सर में। हाँ। ये बात ला सुन रहिस कोन? शेषनाग महाराज। हाँ। तब तो मैं ही बड़े हूँ कहाथे। हो। शेषनाग कहे कि मैं बड़े। मैं बड़े। देवता मन कहे, ते कइसे बड़े ददा? हाँ। अरे तैं तो बाबा भोलेनाथ के गला में पड़े। पड़े। बड़े होते ना त ओकर गला में नहीं पड़े रहते। हाँ। है ना? हो। मानस के प्रेमी श्रोता समाज, बाबा भोलेनाथ सुन डरिस, तब तो मिही बड़े। हो। काबर? हाँ। मोर नाम के आगे में महादेव। हाँ। अउ जेकर नाम के आगे महा लगे, ओकर से बड़े कोई नहीं। कोई नहीं है। बाबा भोलेनाथ कहे थे, तब तो मैं बड़े। हाँ। ते कइसे बड़े? तैं तो कैलाश पर्वत में पड़े। पड़े। बड़े होते त कैलाश पर्वत में धुनी रामायण नहीं पड़े रहते। हाँ। मानस के प्रेमी श्रोता समाज, हाँ। कैलाश पर्वत सुन डरिस ये बात ल। हाँ। कैलाश पर्वत कहे तब तो मिही बड़े। मिही बड़े। काबर? हाँ। भोलेनाथ मोर ऊपर पड़े हे। हाँ। जेन ह जगत के पिता हे। हाँ। कैलाश पर्वत कहे तब तो मैं बड़े। हो। देवता मन कहे ते कइसे बड़े? हाँ। तैं तो रावण की भुजाओं में पड़े। हो। रावण एक समय तपोबल से इतना शक्ति प्राप्त कर लिस हाँ। कि भगवान भोलेनाथ सहित कैलाश पर्वत ला अपन भुजा में उठा लिस। उठा ली। तब रावण कहे, तब तो मिही बड़े। हाँ। रावण कहे कि मैं बड़े। हो। देवता मन कहे, ते कइसे बड़े? हाँ। अरे तैं तो बाली की भुजाओं में 6 महीना ले पड़े। हाँ। राजा बाली जो है ना, हो। युद्ध करे बर गे रिहिस रावण। हाँ। उही समय पूजा करत रहा, रावण अरे ददा पूजा पाठ ल त करन दे, हाँ। तहन तोर सन लड़हूं मैं। हो। मानबेच नहीं करत, अतलंग करत रहा, नहीं मैं लड़हूंच। हाँ। तो बाली महाराज हा पकड़ के ओला अपन कांख में दबा के रख दिस 6 महीना ले। हाँ। तो बाली कथे, तब तो मिही बड़े। हो। बाली कहे, मैं बड़े। हाँ। ते कइसे बड़े? तैं तो राम के एक बान में मरे। हो। एक के बान में राम के ते मर गे। हाँ। त कइसे बड़े? भगवान राम सुने। हाँ। त राम कथे, तब तो मिही बड़े। हो। राम कहे, मैं बड़े। ते कइसे बड़े? हाँ। अरे तैं तो भक्तों के अधीन पड़े। भगवान काकर अधीन पड़े हे? भक्त के। हाँ। तो मानस के प्रेमी श्रोता समाज, संसार में सबले बड़े कोन हे? भगवान के भक्त। हाँ। अउ भक्त शिरोमणि में सबले बड़े कोन हे? वीर हनुमान। वीर हनुमान जी। तो संगवारी हो, हाँ। आज सबले बड़े हनुमान जी हे। हाँ। भक्त शिरोमणि। आज जगह जगह मंदिर देवाला में जोन देवी देवता मन के पूजा होवत हे, वो का के सेती होवत हे? भक्त मन हे तभे तो होवत हे गा। हौ। आय, मंदिर ला बना देन, कलश मढ़ा देन, हाँ। मूर्ति स्थापना कर देन, हौ। अउ वहाँ पुजारी नहीं हे, दू ठन अगरबत्ती जलाने वाला नहीं हे, हाँ। तो सब बेकार हे। बेकार हे। तो मानस के प्रेमी श्रोता समाज, हाँ। ओकरे सेती कहे,